मैं तो ब्याही आई उस्से दिन की थमने माँ मानू हूँ, बुआ का दर्जा तो कदे दिया ही कोनी। माँ तो भगवान ने मेरी खोस ली, तो सारी सुख दुख की थारे ते बताऊं। और बात तो छोड़, फिर वो आ जावेगी। तन्ने दाऊ ठीक राखे से के? हाँ बुआ, दाऊ ठीक राखे है, किमे कोनी कहती। मन्ने तो न्यू ना दिखती तू ठीक रहे है। क्यों? बुआ। कमजोर भी ज्यादा हो रही से, अर बेटा घणी हर रही से देख। तो बुआ, पहले से ठाठ बाट तो क्यूकर रहेंगे, न्यू बता। सौ ढाल की चीज मंगा लिया करती, सौ ढाल की खा लिया करते मिल बांट के। इब कुण रह रहा है? कोई कोनी रह रहा। वे तो दोनों माँ बेटी घाल के खा ले हैं। इब एकली पे ना तो भावे रोटी अर ना किमे और। अर वा ए बात है, सारी चीजां की कमी पूरी हो जा है, पर थारे भतीजे आली कमी पूरी ना हो बुआ कदे भी। बेटी, तेरा दुख ने समझू सूं मैं। या से ना घणा तेज दिमाग की से। अर तू बेटी भोली की भोली रहगी। भोली मत ना रह भाई इतनी, थोड़ी ही तेज बन जा। बुआ, के करूंगी तेज बन के, अर किस खातर बनूं? मेरा कोई बालक चिलक से अक भाई आगे उसकी परवरिश करनी है, उस खातर तेज बनूं। एकली ठोकली हूँ, काट लूंगी क्यूकरे भी जिंदगी। बेटा, थोड़ा हा बैठ के ना हंस बोल, और वा किमे बोले ना तो उसने थोड़ा हा जवाब दे, जो कि तेरे मन में न्यू रहेगी कि हाँ मेरा से किमे। और जे न्यू रही, आंसू ढलकाती रही ना, तो बेटी घणे दिन ना पकड़ेगी, आंख्यां तै आंधी हो जाएगी। बुआ, एक बात बताओ, थम के मन्ने जाणो कोनी? थारा भतीजा था जद तक के मन्ने तो किसे तै जवाब कोनी दिए, जो कहा करती चुपचाप सुन लिया करती, तो इब किस तरह जवाब दे दूं? इब तो कोई बोलणिया भी कोनी पक्ष में। बेटी, या बिपता भी भगवान ने इसी गेर दी, इसका कोई समाधान काढणिया नहीं से। बुआ, मन्ने समाधान चाहिए भी कोनी, बस तू आंदी जांदी रहा कर, अर ये हंस बतला के बोल ल्यो, मेरा तो इस समय टाइम पास हो जाएगा। बेटी, तू पीहर क्यों जाती? बुआ, चली जाऊं, कोनी नाटते अगले। अर उनने तो कई बार कह भी दी, अक इब तेरा उड़े रह के गया, आ जा, दूसरे ब्याह देंगे। पर एक बात बता बुआ, जब उरे न्याल ना करी, तो दूसरे घर में के न्याल करेंगे? अर किस्मत में लिख्या यो है, तो एक बात बता, बार बार किस्मत फोड़े जाऊं के? बेटी। इब ये चीज बर्दाश्त कोनी होंदी। अर दूज बर कहूँ कलंक लाग जाएगा बुआ, सारी उम्र के ताने रह जाएंगे। बेटी, आणे जाणे तै है ना, कोई शिक्षा इतनी अच्छी मिलेगी, अक के बेरा तेरी जिंदगी सफल हो जावे। एक आधा फार्म भर नौकरी का, अर घर ने जावेगी ना, माँ बाप के गलत शिक्षा देवेंगे, तन्ने बढ़िया देंगे। ठीक से बुआ, देखूंगी। अच्छा नू बता, खावा के की तू? तन्ने मेरे हाथ की भिंडी की सब्जी पसंद है ना, बना दूं? देख के, तेरे लाड चोचले ये याद, ये मेरा भतीजा के। ए बेटा। माँ। माँ, ना। के बात? के बात? कभी भी शर्म कोनी आओगे? तो माँ, एक बात बता, बाबू भी तो कोनी जी रहा, के तू बाबू ने खागी? मैं क्यों खागी? वो तो भगवान ने ठा लिया, मेरी किस्मत माड़ी से। और तू मेरा खागी। ए, खागी, स्वार्थी। लिकड़ क्यों ना जा उड़े तै? नाश कर दिया तूने म्हारे घर का। ठीक से माँ, मैं आज चली जाऊंगी इस घर तै, कोनी रुकूं, पर मेरा मारो ना। अच्छा, चली जाएगी तू? उरे कौन तेरा बाप काम करेगा के? तो माँ, तम जीण भी ना देंदे। जीण ना देते? तन्ने जीना हराम कर रखे मेरा। माँ, माँ। आगे तो मेरा आगे जबान खोल खड़ी है। सिर पे पल्ला भी कोनी इसके। मेरे तै बुरा कोई नहीं होगा। फैशन में चाले से, पल्ला क्यों करे सिर पे या? बुरा हो रही से, दारू बहुत घणी। के बात? शकल की। हाँ, इसे भी काम जाने, वो काम कर। बार बार आंदे, बार बार। मैं तो रहूंगी तेरे से काम। माँ, बाहर ना आ जा, भीतर के करेगी इसके गेले जाके? निर्भाग किते की, खागी मेरे भाई ने या। के करूं, हैं? लगा का ही हूं काम। और देख रे, कितना अनाज खराब कर रखा है। दो रोटी उरे सी धरी है और दो रोटी उरे सी धरी है। क्यों ही का बाप देख गेर के जा आड़ा अनाज। देख ले तो, जानू तो इसका बाप बोल इन्हें खेंच के लिया कर। मैं तो इसने इतनी खींच के लियूं, इसके देवते भी खड़े होकर देखेंगे कि यो सांग के हो रहा है। सही कहे माँ, या नुए काबू में आवेगी। मेरै आग तो इतनी लाग रही है कि इसनै जान तै मार दूं, फेर के करूं, मजबूर हूँ। आग तो मेरै भी घणी ए लाग रही सै, के करूं पर मेरे भाई नै खा गी या। खा गई? अर इसनै मार दूंगी ना इब, तो काम कौन करेगा घर का? मन्नै या चिंता भी तो रह है। या तो ठीक है, कह है माँ। निर्भाग, न्यू कह है, ऑफिस का काम तै गए थे, हैं, जब हो गया एक्सीडेंट। बाजार में गेल्यां बड़ रही थी। हाँ, जब तो इसका तसल्ली होया ही ना करती। तीसरे दिन चालो बाजार में, चालो बाजार में। बेरा नी के नोटां के पेड़ लाग रहे थे जणू। माथा खराब कर दे है। मन्नै सही बताऊं, मन्नै या फुट्टी आंख नहीं सुहा री। इसे भुंडी सुहा तो मन्नै भी कोनी रही या डायन सी। या सै माणस खाणी। मेरा इतना बढ़िया बेटा नै खा गई। जवान पड़्या था छोरा। अर ना कोई बालक है, उसके सारे टाइम पास कर लेते हम। या ना बहुत सोच समझ के चाली है। पूरी साजिश रची है इसने। और छूट चाहिए थी इसने पूरी, वा गई मिल और या इब राजी। भले राजी हो रही हो, ठीक, मन्नै तो सही बताऊं, कती नहीं सुहा रही या। सुहा तो माँ मन्नै भी ना रही, पर इस घर का काम कौन करेगा फिर? या करेगी, जितना रुआया है ना, इसतै घणा रुआऊंगी इसनै मैं, देखिए तू। माथा खराब करी राखे 24 घंटे। यो तो सही इसका। माँ, मैं छात पर आऊँ, छात पर। जा। तान्या। तेरी औकात कोनी मेरे धोरै बैठण की, मूंडा ले ले। बैठा है बराबर में। मेरी बात सुन, चल, माँ की तो बर्दाश्त हो जा, माँ तो सासू है। आए, तेरी क्यूकर मारपीट बर्दाश्त करूंगी मैं? और तू तो पढ़ी लिखी है, समझदार है। एक बात बता, जब तेरा भाई चला गया तो उसमें मेरी क्या गलती है? बाजार में गई थी ना गेल्यां, तन्ने खोया है वो। बाजार में तो गई थी, पर मन्ने बाजार में छोड़ के तेरा भाई अपने ऑफिस में चला गया था। इब मन्ने के बेरा उसकी गैल वा क्यूकर के बनी है, और ऑफिस में तो तेरा भाई रोजे जाया करता। रहण दे बस, तन्ने सारा बेरा है, खागी मेरे भाई ने। तान्या, तू पढ़ी लिखी होके ये बात क्यूकर करे है, मन्ने न्यू बता। तन्ने तो माँ समझानी चाहिए कि माँ, इतना सब होने के बावजूद भी या इस घर में रह रही है, घर का काम कर रही है, अपनी सेवा पानी कर रही है। तन्ने या छूट चाहिए थी जो तन्ने मिल गई। आए, ठीक? जे इतनी ना इसी और ने तो एक बालक भी जाम र। अच्छा, वा भी मेरे बस की बात है के मतलब? और छूट का मतलब कौन सा होया? या ही छूट चाहिए थी तो ब्याह कराने की टाल कर देती, के जरूरी थे मन्ने परथे करवाने? अर एक बात बता, तन्ने तो भाई और मिल जाएंगे, तेरी माँ ने भी बेटे और मिल जाएंगे, पर मन्ने कसम ना मिले, बेरा होगा इस बात का। तू डट जा, तन्ने 6 महीने में ही दिखा दूंगी मैं इब। या छूट चाहवे थी ना जो, तन्ने मिल गई, समझ गई ने? मेरे आंख्यां आगे तै खड़ी हो ले, खटके सै तू मेरे। ठीक सै तान्या, इब्बे तन्ने क्यां बात का बेरा कोनी। ब्याह तै आके दूसरे घर जागी ना, सासरे जागी और उड़े सासू ननद मिलेंगी, जद बेरा पटेगा। मन्ने सब बेरा है, समझ गई ने? इतनी भी नादान कोन्या मैं। चल, लिकड़ ले आड़े तै, मेरी आंख्यां आगे ना आया कर। आई है चाल के, तू समझ ले, ज्यूकर मेरा तो भाई ए कोन्या था वो। देख ले, कोई सा लेण भी नहीं आवता। मेरा भतीजा कामल था, लेण तो आ जाया करता मन्ने, अर आज मैं पैदल चाली आऊँ हूँ। वा भाभी तो इसी ए है, कदे बाहर लिकड़ के भी ना देखे, अर ना न्यू अक ले आमती होगी, क्यों फोन करके तो चाली थी मैं, शर्म आवनी चाहिए। वा अपनी मरोड़ में छेड़ण लाग रही है। ठीक सै, कोई बात कोनी, बखत बखत की बाजी सही है। माँ। हाँ। लाकड़ी तो ल्या देती, अकेले गोस्यां में। गोस्यां में बनाओगी तो रोटी सब्जी चूल्हा पे, ठीक? लाकड़ी बेरा कितनी महंगी है। माँ, दूध दाध गरम हो जा चूल्हा पर, रोटी क्यूकर बनाऊंगी और सब्जी भी। हम चूल्हा पे काम करया करते, कम बोल, बहुत गैस फूक लिया इब। ठीक सै। ठीक सै माँ, ठाट चाहिए इसने तो। भाभी। जी। राम राम भाभी। राम राम। ठीक सो के? ठीक सां। पां थक गए कती। अच्छा। मेरा भतीजा आज मेरा बहुत याद आया सै। बेटी, मत रोवे लाडो। कदे मेरी बेटी बटेवणी सी रहा करती, आज मेरी बेटी का प्राण देख के ना मेरी छाती पाट। बस बेटा। बाजी, बैठो, मैं चाय बना ल्यूं। सुदेश, भगवान के आगे किसकी चालनी है? मेरे कानी भी देख, मैं भी तो सबर का घूंट पिए बैठी हूँ। हैं? ए भाभी, आज चालती आऊं और मैं थक गई। मेरा भतीजा आया करता, मन्ने आगे पाया करता, आज मन्ने कुछ भी ना दी। बस। यो सारा ना इसकी वजह तै हो रहा है, ठीक? किसी बात करे भाभी? सही कहूँ मैं, या ए खागी मेरे बेटा ने। भाभी, या बात मत ना कह दिए। एक तन्ने देख और एक उस बहू ने देख, वो तो साफ दिख रहा है, दुख किस में पहुंच रहा है। सुदेश, के बात, न्यू क्यूकर बोले है? मेरा के बेटा कोनी गया के? हैं? 9 महीने पेट में राख्या था, दुख मेरे भी है। तन्ने बेरा है, मैं कितनी दुखी हूँ छोरा के जाए के बाद, हैं? वो तो आंसू काढ़ गई, वो दिख गए तन्ने, मेरा भीतरला सूख गया, रो रो के ना आँख देख मेरी किसी हो रही है। मंजू, दुख मत मानना, वा बालक सै, उसकी उम्र में आपणी में दिन का फर्क सै। मैं मानू सूं, मेरा भाई गया, सबसे ज्यादा दुख उसका जो छिक जवान मेरा भतीजा गया। और जिस दिन तै ना मेरा भतीजा गया, उस दिन तो मन्ने मेरा माथा में बिंदी लगा के नहीं देख लिया। और तू एक ये जचा जचा के ना साड़ी बांधा है ना भाभी, दुख बहू का भी पहुंचता होगा। सुदेश, तन्ने कोनी बेरा, ठीक, या बहू किसी है। अर रही कपड़े की बात, कपड़े तो मैं इसे ही पहनती आई हूँ शुरू तै, तन्ने के बेरा कोनी। बखत की बाजी है भाभी, समझना पड़ेगा आपने। चलो भीतर, चाय पानी पीवांगे। वा कित सै तानिया? भीतर है। तान्या, आइए, तेरी बुआ आ रही है। बुआ, नमस्ते। नमस्ते बेटा। देखे, मेरी बेटी की शक्ल सै ना, देख, कति सेम दोनों भाण भाइयां की एक सी। इसा दिखा है, जणी तो मेरा भतीजा इसा नहीं का नहीं। बुआ, चाय ले लो। चाय ले लो सुदेश। ए बेटी, भीतर नहीं पी लेते? चल भीतर चल आई। आ जा बेटा। बैग ले आऊं बुआ। आए मंजू, आपां तो तीनों उरा बैठ गए, अर बहू भीतर ना बैठी सै। ले मैं स्याते के बहू धोरै बैठ जाऊं। ठीक सै, जाया। न्यू कह देगी, अक आई बुआ अर उड़े बैठ गई। माँ, हाँ। कदे वा चाली सब किमे बुआ तै बता देवे। न्यू क्यूकर बता देगी? औकात कोनी उसकी इतनी, मार मार के कति गऊ बना रखी है। माँ, ये सूधी गऊ ने घणे करड़े सींग मारया करे, ना बेरा हो तो तने। ये तो बता देगी, राजी हो लेगी बता के ने। बुआ कौन सा और म्हारा पुंजड़ पाड़ेगी? या बुआ ने भी मैं बाहर नहीं काढूंगी, देखिए तू। के या उरे अपनी थोड़ी चलाओगी, मेरा घर सै, मेरी चालेगी उरे। बुआ जी, आ जाओ। स्पेशल तेरे तो मिलण आई सूं मैं, और मन्ने के फुर्सत थी। ठीक करया बुआ थमने। अर ऊं भी, मैं तो ब्याही आई उसे दिन की थमने माँ मानू हूँ। बुआ का दर्जा तो कदे दिया ही कोनी। माँ तो भगवान ने मेरी खोस ली, तो सारी सुख दुख की थारे ते बताऊं। और बात तो छोड़, फिर वो आ जावेगी। तन्ने दाऊ ठीक राखे सै के? हाँ बुआ, दाऊ ठीक राखे है, किमे कोनी कहती। मन्ने तो न्यू ना दिखती तू ठीक रहे है। क्यों? बुआ। कमजोर भी ज्यादा हो रही सै, अर बेटा घणी हर रही सै देख। तो बुआ, पहले से ठाठ बाट तो क्यूकर रहेंगे, न्यू बता। सौ ढाल की चीज मंगा लिया करती, सौ ढाल की खा लिया करते मिल बांट के। इब कुण रह रहा है? कोई कोन रह रहा। वे तो दोनों माँ बेटी घाल के खा ले हैं। इब एकली पे ना तो भावे रोटी, और ना किमे और। और वा ए बात है, सारी चीजां की कमी पूरी हो जा है, पर थारे भतीजे आली कमी पूरी ना हो बुआ कदे भी। बेटी, तेरा दुख ना समझू सूं मैं। या सै ना घणा तेज दिमाग की सै। अर तू बेटी भोली की भोली रहगी। भोली मत ना रह इतनी, थोड़ी ही तेज बन जा। बुआ, के करूँगी तेज बण के, अर किस खातर बणूँ? मेरे कोई बाळक चिळक सै, अक भाई आगे उसकी परवरिश करनी है, उस खातर तेज बणूँ। एकली ठोकली हूँ, काट ल्यूँगी क्यूकरे भी जिंदगी। बेटा, थोड़ा हा बैठ के ना हंस बोल, अर वा किमे बोलै ना तो उसनै थोड़ा हा जवाब दे। जो के तेरे मन में न्यू रहेगी कि हाँ मेरा सै किमे, अर जै न्यू रही, आंसू ढळकाती रही ना, तो बेटी घणे दिन ना पकड़ेगी, आंख्यां तै आंधी हो जाएगी। बुआ, एक बात बताओ, थाम के मन्नै जाणो कोनी? थारा भतीजा था, जद तक के मन्नै तो किसे तै जवाब कोनी दिए, जो कह्या करती चुपचाप सुण लिया करती, तो इब किस तरियां जवाब दे द्यूं? इब तो कोई बोलणिया भी कोनी पक्ष में। बेटी, या बिपता भी भगवान नै इसी गेर दी, इसका कोई समाधान काढणिया नहीं सै। बुआ, मन्नै समाधान चाहिए भी कोनी, बस तू आंदी जांदी रह्या कर, अर ये हंस बतला के बोल ल्यो, मेरा तो इस समय टाइम पास हो जाएगा। बेटी, तू पीहर क्यों जाती? बुआ, चली जाऊं, कोनी नाटते अगले। अर उननै तो कई बार कह भी दी, अक इब तेरा उड़ै रह के गया, आ जा, दूसरे ब्याह द्यांगे। पर एक बात बता बुआ, जब उरै न्याल ना करी, तो दूसरे घर में के न्याल करेंगे? अर किस्मत में लिख्या यो है, तो एक बात बता, बार बार किस्मत फोड़े जाऊं के? बेटी। इब ये चीज बर्दाश्त कोनी होंदी। अर दूज बर कहूँ कलंक लाग जाएगा बुआ, सारी उम्र के ताने रह जाएंगे। बेटी, आणे जाणे तै है ना, कोई शिक्षा इतनी अच्छी मिलेगी, अर के बेरा तेरी जिंदगी सफल हो जावे। एक आधा फार्म भर नौकरी का, अर घर नै जावेगी ना, माँ बाप के गलत शिक्षा देवेंगे, तन्नै बढ़िया देंगे। ठीक सै बुआ, देखूंगी। अच्छा, नू बता, खावै के की तू? तन्नै मेरे हाथ की भिंडी की सब्जी पसंद है ना, बना दूं? देख के, तेरे लाड चोचले ये याद, ये मेरा भतीजा के। ए बेटा, मन्नै थम है ना, बस मीठी मीठी बोलते रहो। देख ना, तेरी बुआ नै, उसकै धोरै तो उठे कोनी। बेरा कोन्या, शायद इनकी एक रह हो रही है। हो ही रहेगी। जब तै आई है, जब तै अपणे धोरै बैठी भी है एक बै भी? तो हो ही रहेगी, मेरा के बिगाड़ेगी? मखा दो दिन आई है, बोल लेगी, बतला लेगी। तो इतना थोड़ी ना होया करे माँ। ए, ठीक। थोड़ी बहुत होया करे। ईब चली जाएगी, कोई बात कोनी। चेप हो रही है या तो उसके। हाँ, आ गई, आ गई। ले बीरा, मैं तो चालूं सूं, छोरा बुला लिया मन्नै। अच्छा। बुआ, इतनी भी के तावळ है, थोड़े दिन और रुक जाओ। एक तो भाभी और आ रही है उड़ै। ए प्रिया, 3 दिन हो गए बेटा आई नै मन्नै। के बात, किमे घणा ए जी लाग गया बुआ गेली? माँ, जी क्यों ना लागे था, देख ये सारा दिन हंसू हंसू रहे जा है। अच्छा, तेरा कहण का मतलब के है? घणा जी तो लाग रहा है इसका। नू ना करती माँ मैं। तो बहुत घणी बोलण लाग गई है, जबान नै संभाल लिया कर। आ री भाभी, तू तो सारी हाण रहवै अर मैं तो कदे कदे आऊं हूँ, मैं इसी दुश्मन होगी अक जो के बहू थोड़ी घणी मेरे तै बोल पड़ी तो तेरे जरूरत होगी। सुदेश, बोलण की बात कोनी है, बता, एकदम मैं नू बोली, नू कह हंसू हंसू रहवै है, उरै तन्नै क्यां का दुख सै? नू कोन कहंदी माँ, मैं तो ठीक सै बुआ, चली जाइए जै घर में जरूरी काम सै तो। अरे बाळक हो सै, के बात होगी जो बोल पड़ी? माँ, या तो बुआ गेल जाण नै हो रही सै। मैं बुआ गेल क्यों जाऊंगी बता, मेरा घर बार कोनी? छोरी, तू तो चुप हो जा। बुआ में अर बेटी में कोई फर्क ना होता। मैं जा रही हूँ ना सासरै, जाणा तन्नै भी सै। बुआ, मैं के नाटूं अक मैं सासरै कोन जाऊं, पर इतना भी वो ना होया करे। इतना भी ना होया करे, सही कह है छोरी। इसका बोलणा ठीक कोन था, अर तन्नै कोनी बेरा के के बोल्या सै या, ऊं सूधी दिखे है। ए मंजू, छोरा आगे, अर तू के जीभ नै दाबै है? मन्नै है ना बात का परखी सै। छोड़ दे ना बुआ, फिर दीपक आवै के? हाँ, दीपक आवै सै बेटा। ले ठीक सै, देवर तै भी फेट ल्यांगे, घणे दिन हो गए उसतै तो मिले। ये तन्नै याद बहुत है। अच्छा, वो कदे मन्नै याद नहीं करता, ना तो हाल चाल पूछे फोन पे, अर ना कदे आवे। इसनै बहुत याद करे वो। अरे इसी किमे बात कोनी, वो छोरा था ना, जब एक आध बारी या फोन फान कर लिया करती। अरे वो जाणे के बाद में वो फोन नहीं करता, इस मारे कह रही सै या। तो बुआ, पहले थारा भतीजा था तो वो बात करवा दिया करता, वे तो धमका के और फोन करया करते। न्यू कहते रिश्तेदारियां में फोन करया कर, हालचाल बूझ्या कर। अरे वा ए बात सै, घर के काम का लागी रहूं अर कोनी जी करता किसे तै बात करण का। ए, ठीक सै बेटी, तेरा जी ना करता तो फिर वो तो किमे घणी ए सोच करै सै। अर चाल, मेरी तैयारी करवा, लत्ते पैक करवा दे। आ जा। माँ, यो के चक्कर था फोन फान का? बेरा सै मन्नै, या करती होगी फोन। देख, के कहवै थी, मैं के करूं, मन्नै तो है ना, काम इतना करणा पड़ै है, टाइम ए कोनी लागता। टाइम तो हल में जोड़ राखी सै महारानी। या खेतां का करके आवै है काम। हाँ, मारै है बड़ाई। नू सोचै है, बस मैं हूँ इस घर में और कोई तो सै ए कोनी। खूब कान भरे होंगे तेरी बुआ के। भर राखे सैं, जब ए तो वा इसकी ओड़ बोलै थी अड़ै बैठ के। हाँ, ना तो पहलां ना मेरे धोरै तो उठ्या ना करती। ना तो नू बता, इब इस घर में बड्डी तू है, तेरे तै कहणी चाहिए उसनै, "चल भाभी मेरी पैकिंग करवा दे।" उन्नै लेके गई है गैल्यां बांध के, "तू चाल, तू पैकिंग करवा।" किमे दिया होगा ना, बढ़िया सूट दे दिया होगा, या तो उसके आगे पीछे घूमण लाग रही है। के बेरा। खैर, छोड़, रहण दे, हमनै के मतलब सै। मैं तो आगे तै बुलाऊं नहीं। ना, हमनै क्यों बुलाणी है? मेरी के लागती रहगी, जब मेरी जात ए ना पूछ रही इस घर में। हाँ, और? या दिखे इसनै तो। चाय भी उसके धोरै बैठ के पीवै सै। और? रोटी भी उसके धोरै खाई है 3 दिन तक बैठ के। बहुत घणा फर्क आ गया सुदेश में, सच्ची बताऊं। आ गया, किमे ना किमे बात सै इसके मन में, किमे चाल रहा सै। देवर, ले चा। आपने पी ली भाभी? ना, चा छोड़ राखी है मन्नै कती ए। तेरा भाई आए एक अच्छा काम करके गया है, चा छुटवा के। सही है। अच्छा, और पढ़ाई लिखाई किसी की चाल रही है तेरी? तैयारी तूरी कर रहा है ना किसी की? इब जो एग्जाम आवैगा उसमें तैयारी लाग रहा हूँ करण। पढ़ाई किसी चाल रही है? भगवान सुण ले और बुआ नै भी सहारा हो जाएगा। बस उन्हें खातर है, बड़ला भाई सै, वो न्यारा होए रहा, थमनै बेरा है। दीपक, ये तो घर घर की रीत चालती आ रही है। न्यारा होणा तो नू सोच ले अक रिवाज ए बण गया। बेरा ना के लफड़े हो जाए। और के भाभी, आप बताओ, ठीक हो गए? हाँ, बस ठीक हाँ, कर ले हाँ टाइम पास। टाइम पास कर रहे हो, माड़े हो रहे हो पहली तै। अरे, माड़ी भी ना हूँ, किस चीज का सुख है, न्यू बता दे। या तो सही भाभी, तो जो हो गया उसनै तो कोई टाल कोनी सकता। फिर एक बात है ना, भगवान की मर्जी समझ के ना सबके में कबूल करना पड़े। तो मैं एक बात और कहना चाहूँ था कि नौकरी देख लो ना किते। दीपक, कोनी, जी ए ना करता किते नौकरी धंधा देखण का। मानूं हूँ ले भी, टाइम बदल जा है, जी कोनी करै, लेकिन नू है, बिजी हो जाओगे, थोड़ा दिमाग दूसरी साइड लागेगा, तो थोड़ा खुश रहना सीख लोगे भाभी। ना, अर मन्नै तो शुरू तै किमे सोची भी कोनी अक तू किमे बणैगी, बस पढ़ ली, लिख ली। मेरा भाई के, मेरे तो ये माँ, शर्म कोनी आती इसनै। आड़ै बैठी सै बण के देख, भतीजड़ के जड़ मिला के। के बात होगी मामी? अरे, के बात करण लाग रहे हो थम? किमे ना माँ। भाभी देवर की बात होया करै। तो हम भी हाँ घर में, म्हारे गैल बैठो, अकेले में इसी के बात करो हो? माँ, यो छात पे था तो मैं तो चाह देण आ गई। शर्म कोनी आई तन्नै, हैं? अकेली इसके गैल गुलछर्रे उड़ाण लाग रही पिछोले रे। पागल है के मामी, किसी बात करण लाग रही? मैं पागल कोनी, देख्या मन्नै। के देख्या है? चाय का कप दे दिया तो ये देख्या हो गया तेरा, हैं? तो नू कूणा में बैठ के बात करे रख के? न्यारे क्यों बैठे हैं हम, हैं? सही बैठे हैं छात पे। अरे माँ, इसी किमे बात कोनी करी। वो छात पे आके बात होया करेंगे, तो नीचे नहीं उसके है। दुख सुख की बतलावै थी अगली। हाँ, दुख सुख इसके बड़ा डूब के मर जा, ठीक? म्हारी इज्जत का बट्टा लगाओगी। डट जा, के करे माँ तू इनका? लाडली है उसकी बन रही है या तो। एक तो मेरी मामी, ये काम देख ले, मैं अर मेरी भाभी आड़ै बैठे बतलावां थे, आके ना किमे बात तो बूझी कोनी, इसका खामखा मारण चढ़ गई। बेटा, मन्नै तो इनके ढंग देखते देखते आज है ना चौथा दिन लिकड़ आया। समझाई थी भाभी, तेरै अकल कोनी लागै अर ना तू बसण दे। एक काम कर, इस बहू नै मैं लेके जाऊंगी अर मेरा बेटा का मन्नै रिश्ता न्यूए नहीं करया था, मैं राखूंगी मेरे धोरै। या ये साजिश चाल रही थी इनकी, 4 दिन तै भीतर घुट घुट के बतलावैं थे जो ये। यही बात थी सुदेश। बुआ, तू किसी बात करण लाग रही है? बेटा, मैं ठीक करूँ सूं। ना बुआ, अर मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी कि तू इतनी गिरी हुई बोलेगी। बुआ, मैं इस घर नै छोड़ के कित्ते कोनी जा सकती। ए, तेरे पैर ना पड़न दे या। ना बुआ, चाहे मन्नै क्यूकर ए राखो, एक बै तानिया कान्ही देखिए, इसनै देख देख के मन्नै इसके भाई की याद आए जा है। इस घर में तानिया भी देख ली और या इसकी माँ भी देख ली और तन्नै देख देख के ना। बुआ, बस कर, बेशक तू इब्बे चली जा म्हारे घर तै, पर मैं कोनी जाऊं कित्ते भी, मन्नै माफ कर दे। देख ले मामी, या थारी बहू। घुट घुट की बतलाण आली के इल्जाम लगावै थी ना उल्टे सीधे इस पे। बेटा। मंजू, देख लिया, इस बहू का मन फिर भी थारे में सै। प्रिया, बेटी, देख, हाथ जोड़ूं, माफ कर दे। माँ, तू यो के करण लाग रही है? भाभी, मन्ने भी बहुत कुछ कह दी, मन्ने भी माफ कर दे। इतने अत्याचार करे अर फिर भी या बहू उरे ही रहण की बात करे है। और बता दियो। माँ, किस तरह चली जाऊं, नू बता। थारा बेटा मन्ने थारे सहारे अर थमने मेरे सहारे छोड़ के गया है। जब मैं उरा तै चली गई तो वो कितना दुखी पावेगा। हाँ बेटी, तू ठीक कह है। मैं तान्या का सहारा बनूंगी और तान्या मेरा। और तू, तेरी तो पूरी जिंदगी पड़ी है, अकेली किस तरह काटेगी? तू तेरी बुआ गैल चली जा। माँ, तेरे में अर मेरे में कोई फर्क कोनी। अर तू तान्या नै अपणे में क्यों जोड़े है? तान्या तो काल पराई हो जाएगी, फिर तू भी तो मेरी ढाल एकली रहेगी। तो आपां ही एक दूसरे का सहारा बणांगे, तान्या का ना। बेटा, मेरी जिंदगी तो थोड़ी बहुत रह रही है, तेरी सारी पड़ी है, और तू कौन सा दूर है, आती रहिए बीच बीच में। पर माँ, मैं ये सब ना कर सकती। भाभी, मैं आण जाण की बात खत्म कर दूंगी। मेरे धोरै तीन छोरे सैं, दीपक है ना, उरे छोड़ दिया मन्ने। सुदेश, तेरा एहसान मैं किस तरह चुकाऊंगी? बेटा, माफ कर दे, गलती हो गई थी मेरे तै, गलत सोच बैठी थारे बारे में। मामी, बड्डे हाथ थोड़ी जोड़े यार बालकां आगे। बेटा, मामी नहीं, आज तै तू माँ कह मन्ने। ठीक है माँ। मतलब कि मन्ने ही भाई मिल गया। और?